खुशखबरी तमाजे पंहिंजे शहर हैदराबाद कासमाबाद में नसीम नगर चौक के भरसा सूमरा वॉलपेपर पीवीसी पैनल जो दुकान खुली वियो आहे जोको ॾेई रहियो आहे कासमाबाद लतीफ़ाबाद जाम शोरो कोटली बीरपुर खास टंडो जाम ऐं सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में मयारी ऐं बहितरीन सर्विसिस सां गॾु कोई देर न कयो हाणे ई राब्तो कयो असांजी टीम सां जेका तव्हांजे कॉल ते तव्हां वटि ईंदी ऐं घर वेठे बणायो पंहिंजो घर खूबसूरत राब्ते लाइ रांझण अली सुमरो मोबाइल नंबर 333 3707 886 ऐं व्हाट्सएप नंबर 333 7302 516। पीरोसण का ब्रेकिंग न्यूज़ है तो पीरोसण थाने जी हद बेटा रोड वटां हथियार बंदन परां गोठ चनेसर जरवार वासी रबनवाज जरवार का हथियारन जी ज़रूरत मोटरसाइकिल फुरज जॾहिं त ॻोठाणनि जी मदद सां हिकु फोरव खे सोघो कयो वियो आहे जॾहिं त ॻोठाणनि पारां सोघो कयल फोरव खे कुटको ॾेई पीरोसण पुलिस हवाले कयो वियो आहे जिथे फोरव जी सुञाणप कलरो वासी ममताज पुट गुलाम रसूल जरवार तौरु थी आहे जॾहिं त ॿियो फोरू फुर कयल मोटरसाइकिल समेत फरार थी वियो आहे।